जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ले लेके आ रहा हूँ बोड़ी, जैसे कि यहाँ पे देख सकते हो हमर बोड़ी। तो आज हरे बोड़ी के बाजार, तो आप मन ला मैं दिखाने वाला हूँ। बीच से जाके मैं गाड़ी वाले मन एकदम देख सकते हो, भारी बीच में रोड में बनात हरव वीडियो, तो बनाए भारी दिक्कत होथे, समस्या होथे, काबर कि ये बोड़ी हवय, छोटे से सिटी, लेकिन भारी भीड़ रहिथे। तो आवा चलो, आप मन ला आज मैं बोड़ी बाजार घुमाहूँ, तो चलो बने रहो। ये हरे संगवारी हो, बहुत ही सुंदर पोड़ी और यहीं से शुरू होथे पूरा दुकान। जैसे कि आप मन देख सकते हो, मस्त फल फ्रूट के लगे हे सामने में दुकान। और यहाँ पे देख सकते हो ककड़ी चुकंदर के दुकान, कलिंदर के दुकान, अंगूर के दुकान, केला के दुकान। और ये सामने में हरे बाजार। तो आवा आप मन ला लेके चल देना मना बाजार। तो ये चलो, और मौसम बने हे बारिश के, बहुत ही बढ़िया सुहाना मौसम में आए हुए हैं हमन हा। तो ये देखो, मस्त गरम गरम निकलत हे यहाँ पे बड़ा आलू गुंडा, जिसे कि देख सकते हो सामने में। ये देखो, बहुत ही तगड़ा यहाँ पे। और ये हरे यहाँ के बहुत ही सुंदर गार्डन। ये देखो, भुट्टा घलो आगे हरे। कैसे देथो भैया भुट्टा ला भी? 20 के तीन। 20 के तीन। तो ये देख सकते हो, 20 के तीन। और यहाँ पे देख सकते हो, ये देखो, बहुत ही बढ़िया तरबूज है। और ये देखो, बहुत बढ़िया बढ़िया यहाँ गर्मी के सीजन में खाए के। और सामने में आप मन ला हमन दिखात हन भव्य बजरंग बली जी। ये देखो, यहाँ पे देख सकते हो बजरंग बली, बहुत ही बढ़िया। और ये देखो अंगूर के गुच्छा, और यहाँ पे देखो गुपचुप चाट। तो ये देख सकते हो, ये अभी रास्ता में हरन और हमन चलथन आप मन ला लेके यहाँ से अंदर, जहाँ पे लगे हुए हैं बाजार, फ्रूट के दुकान। और ये सामने में आप मन देख सकते हो, दीदी मन के चलत हे मस्त गरम गरम यहाँ पे ब्रेड पकौड़ा, समोसा, सलोनी, मीठा सलोनी और ये जो है जलेबी। तो ये जो है बाजार के पूरे शान हरे, जैसे कि आप मन देख सकते हो सामने में लगे हुए, सभी लोग ला बहुत पसंद आथे। और ये तरफ देख सकते हो आप मन, और यहाँ पे आप मन देख सकते हो मस्त दाई ये मेरन चना मुर्रा के दुकान लगाए हुए हैं। और यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, ये हरे केवट कांदा, मीठा कांदा उबले हुए, बहुत ही बढ़िया टेस्टी लगथे, जैसे कि आप मन देख सकते हो। और ये तरफ लेके चलथन आप मन ला, और हमन यहाँ पे भी देख सकते हो आप मन मस्त, ये देख सकते हो भाई, दाना वाले अंगूर के 40 रुपया, 20 रुपया के आधा किलो, जैसे कि आप मन देख सकते हो पोड़ी बाजार में। हाँ, और ये तरफ लेके चल देना आप मन ला और दिखा देना मन। ये देखो दातुन वाले बाबा यहाँ पे अभी तक चलथे हे बाबा के दातुन बेचई। कैसे बाबा? ये दे, कैसे देथो दातुन ला? 10 के के ठो, 10 के के ठो देथस? एक गुच्छा। ये देख सकते हो, 10 रुपये के ये बंधाए हुए पूरा आप मन ला मस्त मिली। और एक आग दतुन है बाबा, सरई, सरई के दतुन। तो देख सकते हो, सरई, सरई वाले, सरई के दतुन हरे, बहुत ही बढ़िया। 10 के एक गुच्छा मिलथे, जैसे कि आप मन ला दिखत हरे। ये देख सकते हो पोड़ी बाजार में। और ये तरफ देखो भैया चाय वाले। और यहाँ पे देख सकते हो पूरा मस्त सूखा सामान, यहाँ पे दाल चावल मिलथे पूरा। ये देखो सूखा सामान। और यहाँ से चलथन बाजार के तरफ। ये होथे बाजार, देसी बाजार, बहुत ही जबरदस्त। ये देख सकते हो आप मन, यहाँ पे सभी सामान मिलथे, जैसे कि पूरा ये देख सकते हो, साबुन निरमा से लेके पूरा मसाला, हर चीज के सामान आप मन ला यहाँ पे पूरा मिल जाही। देख सकते हो आप मन। और यहाँ पे देखो सामने में चप्पल जूता बनाथे। ये देखो संगवारी हो, आज भी चले आत हे सब चप्पल जूता बनाना। फटे चप्पल जूता ला आज के डेट में लोग बहुत ज़्यादा तो नहीं बनवाए, फेंक देथे, लेकिन गांव के लोगन मन देखो सिलवा के भी पहनथे आज भी। जैसे कि यहाँ पे सिलाई चलत हे बाबा मन के, ये देखो सैंडल सिलत हवय, बहुत बढ़िया। और यहाँ से चलथन और आगे आप मन ला लेके, ये तरफ भी देख सकते हो, पूरा साइड साइड में लगे हुए हैं। और यहाँ पे देखो, ऐसे होथे बाजार। चलो और लेके चलते हैं। तो बहुत ही बढ़िया देसी मुनगा हरे। हाँ, देसी मुनगा, कुसुमघटा का हूँ मैं। कुसुमघटा से आए हस। हाँ। कतेक, कैसे देथस त मुनगा ला? 20 में तीन जूरी। 20 के तीन जूरी? 20 में तीन जूरी। बहुत बढ़िया भाई, सस्ता हरे। और देख सकते हो, आपके बारी के हरे, घर के? मोर बारी के। अच्छा, तो ये देख सकते हो, 20 के तीन जूरी मिलही, बहुत ही बढ़िया ताजा और बारी के हरे, बहुत ही बढ़िया लेके आए हुए हैं पोड़ी बाजार में और बहुत सस्ता घलो हरे। कैसे? ओ, तो देख सकते हो, और रेट हर भी देखो, दाई भी लेके आए मिर्चा, धनिया, प्याज पत्ती। हाँ, और ये देखो ये डहर भिंडी कैसे देथस? भिंडी कैसे हे? 20 रुपया, 20 रुपया किलो हे। और ये तरफ भी देख सकते हो साग भाजी, और ये साइड आप मन देख सकते हो पूरा हरा भरा सब्जी लगे हुए हे और अभी सस्ता भी हे। और आगे देख सकते हो आप मन मस्त ये तरफ, यहाँ पे टमाटर कैसे चलत भैया? टमाटर 10 रुपये किलो। 10 रुपये किलो। हाँ, अउ ये खीरा? हाँ, 40 रुपया। तो देख सकते हो खीरा के 40 रुपये किलो हे। और ये तरफ देख सकते हो भीड़ ला, ये देखो, देख सकते हो मस्त ताजा ताजा कटहल, बहुत ही बढ़िया, एकदम मुलायम मुलायम। तो कटहल आपके बारी के हरे, कैसे चलत रेट अभी किलो? 40 रुपये किलो। हाँ, बारी के मस्त। तो आज ही तोड़े हस? हाँ, तो देख सकते हो संगवारी हो, कटहल तो एकर बारी के हरे, 40 रुपये किलो और मस्त ताजा। और भांटा तको हरे। और कतेक चलत भांटा के रेट? 40 रुपया, 20 रुपया। देख सकते हो, 20 रुपये किलो हरे। मस्त सब्जी आए हुए, पूरा अपन अपन बारी से लेके आए हुए यहाँ पे ताजा ताजा। और ये देख सकते हो, आगे भी लेके चलथन आप मन ला, ये तरफ भीड़ भी है। और एक कलिंदर भी देख सकते हो आप मन ये तरफ, ये देखो। ये हरे संगवारी हो पोड़ी बाजार, जहाँ पे आज आप मन ला लेके आए हरन हमन। और ये देख, बहुत ही बढ़िया, पूरा अपन अपन बारी के पूरा देसी देसी सब्जी लेके आए हुए हैं यहाँ के बाजार में। बहुत बढ़िया रेट घलो हरे अभी। और ये तरफ भी देख सकते हो आप मन, ये साइड भी देख सकते हो। तो चलो और भी घुमाथन आप मन ला, अभी बने रहना हमारे साथ। ये तरफ भी देख सकते हो लहसुन प्याज, ये तरफ। ये देख सकते हो मस्त लगे ए डहर। और यहाँ पे देखो बैगिन दीदी मन भी आए हुए हैं बाजार करे बर। तो देखथन अभी पूछथन कहाँ से आए हो, एकर कान के देख सकते हो कैसे पहिने हरे। ये देखो एती बर देख तो दाई, कते गाँव ले आए हस? जय जोहार, जय जोहार। कौन गाँव के हरस? कौन गाँव ले आए हस? डोंगर भीतर के। डोंगर भीतर। ले डरे, हो गए बाजार? का का लेस? तो देख सकते हो, एकर कान के ले तो देख, चांदी के न दाई? ओ, गजब के पहिने हरे, जैसे कि देख सकते हो आप मन। और ये अपन जंगल इलाका में आथे पोड़ी हा, तो यहाँ पे पूरा बैगा बैगिन मन भी आथे बाजार करे बर, जैसे कि आप मन देख सकते हो, आप मन ला हमन दिखाए हरन वो तरफ भी। धनिया मिर्ची देसी वाले, खुशबू वाले धनिया। गजब के इंसान। झार वाले। ये देखो, का वाले? झार वाले मिर्ची। झार वाले मिर्ची, झार वाले। ये देख सकते हो आप मन, ये मिर्ची बेचत हे भैया, एकर बेचे के तरीका बढ़िया हरे। जैसे कि बतात हवय, भरभरी झार वाले मिर्ची यहाँ लेके आए हुए हैं। और ये देख सकते हो, ये तरफ भी बहुत ही बढ़िया हरे मार्केट। ये साइड भीड़ लगे हुए हैं काफ़ी मात्रा में, जैसे कि ये तरफ देख सकते हो भैया मन भी सब मार्केट आए हुए हैं। और राइट साइड में भी देख सकते हो, ये देखो काफ़ी भीड़ है ये तरफ। इधर देखो धनिया, मिर्चा, मेथी, लहसुन, प्याज, और ये तरफ भी आप मन देख सकते हो पूरा बहुत ही बढ़िया और बहुत जबरदस्त। ये देखो ताजा ताजा कटहल यहाँ पे भी है। कैसे चलत भैया कटहल के रेट? 50 रुपये। 50 रुपया यहाँ पे देख सकते हो आप मन, 50 रुपये किलो चलत हे पास कटहल के। और ये तरफ देखो बड़े बड़े कद्दू है। और ये तरफ देखो भैया मन कोहड़ा वाले, कैसे देथो कोहड़ा ला? 30 रुपये किलो। 8 रुपया। इधर देख सकते हो भैया, 8 रुपया। पत्ताल आले, 8 रुपया किलो पत्ताल। ये देखो, 40 रुपया, 30 रुपया किलो पूरा यहाँ पे देख सकते हो। और ये आगे में भी गंजाए हुए हैं पूरे टमाटर ही टमाटर, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो। और ये तरफ भी देख सकते हो, और ये तरफ देखो हरा हरा पूरा मिर्ची, धनिया। और यहाँ पे देख सकते हो भाई, भैया ये यहाँ पे भी राजेनवागांव बाजार में भी मिले रहिस हे और ये पोड़ी बाजार में घलो लगाए हुए हे, देख सकते हो। एकर सब्जी के धंधा जबरदस्त चलथे। 5 रुपया, मात्र 5 रुपया किलो, जैसे कि आप मन देख सकते हो। और यहाँ पे देख सकते हो, तुर्किन दाई बैठे हुए चूड़ी लेके, और यहाँ पे अभी तो ग्राहक नहीं आए हैं, लेकिन चूड़ी वाले दुकान बहुत ही बढ़िया यहाँ पे देखे ल मिलिस। अब पुराना समय से चले आत रहिस हे जो है, अब फैंसी फैंसी आ चुके थे, सब विलुप्त होते जात हे, लेकिन यहाँ के बाजार में देखे ला मिलिस। एती बर देख सकते हो आप मन, यहाँ पे भी देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर चूड़ी। ये देखो, आप मन देख सकते हो, ये पुराना समय के मनिहारी दुकान, जैसे कि का का मिलत थे संगवारी हो, ये पूरा आप मन ला पुराना समय के पूरा मिल जाही। और ये देख सकते हो आप मन, ये तरफ भी पूरा ये मनिहारी सामान वाले हरे। और जहाँ पे ये देख सकते हो, दाई लेवत, काय लेथस दाई? आए? अच्छा, गुड़ी मन लीन हे। तो देख सकते हो, ये तरफ सामान लेवत हवय और ये मनिहारी दुकान हरे, जैसे कि देख सकते हो, आज के ज़माना में पूरा फैंसी सामान ज़्यादा आथे और पूरा बड़े बड़े स्टोर आ चुके हैं, तो ये सब चीज़ धीरे धीरे कम हो जात हे। लेकिन आज भी कहीं ना कहीं गांव देहात के बाजार में ये सब देखे ल मिलथे, जैसे कि पोड़ी के बाजार में आज हमन ला ये दुकान देखे ल मिलिस। बहुत ही सुंदर सुंदर सामान और पुराना सामान यहाँ पे आप मन देख सकते हो, बहुत बढ़िया बढ़िया यहाँ पे भी लगे हुए हैं, देख सकते हो भैया मन लगाए हुए हैं दुकान, बहुत बढ़िया। ये देखो गजब के दुकान पूरे लगे हुए हैं यहाँ पे, और हर प्रकार के आप मन ला पूरा लेडीज सामान पूरा मिलही सिंगार के, जैसे कि यहाँ पे देख सकते हो। और बहुत सुंदर सुंदर बैगा क्षेत्र हरे, जंगली इलाका, तो बैगा बैगिन भी आथे, तो ये सब रंगा चंगा माला कलरफुल वही मन ज़्यादा पसंद करथे, तो ओखर लिए भी बहुत बढ़िया बढ़िया है। और ये साइड में भी लगे हुए हैं ये तरफ, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत बढ़िया। तो ये तो रहिस अपन पोड़ी बाजार। और आवा चलो आप मन ला लेके चलथन हमन हा बांस के बर्तन दिखाए बर सामान, जैसे कि ये तरफ यहाँ पे ये देखो, अभी शादी के सीजन चलत हे, तो पर्रा बिंजना, ये जो है माय मौरी, क्या क्या बोलते हैं, मोला भी नहीं मालूम, लेकिन ये सब सामान आप मन ला यहाँ पे देखे ल मिलही। गुड़, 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 नवा गुड़ कैसे चलत हे किलो? गुड़ के किलो 60 रुपया। ये देख सकते हो संगवारी, मस्त एकदम तगड़ा गुड़ आए हुए हैं, 60 रुपये किलो। बढ़िया, तो खाए में भी टेस्टी और ले में भी कम रेट हरे, बहुत बढ़िया। और ये तरफ देख सकते हो मस्त मीठा है, और ये तरफ देख सकते हो बतासा घलो हरे, यहाँ पे देख सकते हो। और ये डहर देख सकते हो संगवारी हो, और मीठा दुकान लगे हुए हैं यहाँ पे, मीठा के दुकान। और ये देख सकते हो अभी शादी के सीजन में ये वाले कलरफुल बतासा भारी यूज़ होथे, तो यहाँ पे कलरफुल बतासा भी आप मन ला मैं दिखा देता हूँ। और यहाँ पे देख सकते हो ये तरफ बहुत बढ़िया। संगवारी हो, ये तो रहिस हे पोड़ी के बाजार, जहाँ पे आज मैं आप मन ला लेके आ रहा हूँ मस्त देसी बाजार दिखाए बर, जहाँ पे बहुत ही बढ़िया अपन घर से उपजाए हुए पूरा सब्जी लेके आए, हरा भरा ताज़ा ताज़ा सब्जी, और बहुत ही बढ़िया रेट चलत हरे संगवारी हो यहाँ के जो बाजार हरे वहाँ पे। और आज मौसम के कारण थोड़ा से यहाँ पे डाउन मार्केट रहिस हे आज, काबर की भीड़ थोड़ा कम रहिस हे, लेकिन फिर भी हमला बहुत अच्छा लगिस ये देसी बाजार घूम के, बहुत ही बढ़िया। और ये तरफ भी देख सकते हो काफ़ी मात्रा में यहाँ मस्त दुकान लगे हुए हैं और सभी दुकान में मस्त मस्त सामान और बढ़िया बढ़िया साग भाजी, ताज़ा ताज़ा फल, सब कुछ यहाँ पे पूरा बहुत ही बढ़िया लगिस हमन ला देखे से। और आप मन ला ये वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू। अच्छा लगिस होही तो मस्त प्यारा प्यारा कमेंट कर देना और साथ ही साथ मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब घलो कर देना संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।